Sarul के डायर काटे करते ये आदिवासी ही कोनो हमनी के मूर्ति नहीं लागे, कुछ नहीं लागे। हमनी गाछ के गोड़ा के पूजा करें और गाछ गोड़ाई के आदि बिंदी कह के ऊपर एक गाय के ली के गाय के हमनी पूजा करी और हमनी मन के यहाँ से डायर लेके डायर ले लेके वहाँ जाके बेटी में स्थापन कर बने। राउर सब के जोहार, राउर सब के स्वागत करती हमनी के जोहार जैसी यूट्यूब चैनल में। फिलहाल काफ़ी दिन के बाद फिर से एगो नया ब्लॉग और फिलहाल मैं यहाँ कोकराझार में और कोकराझार काले यहाँ वीडियो के इंट्रो देकर और सबको गम पाता सकत और मोर संगे है इनके सुशील और सुशील जे कि मुखे यहाँ इन्वाइट करे तो राउर सबको चिन्हा की कर देतो हम करा है जोहार। और ये मुखे बोला है बहुत मजा लगता है और यहाँ करा है जे सारुल परब के जे कार्यसूची है तकर आप सबको शुरू से लेकर अंत तक बने रहो ने। आज का कार्यसूची है तो एखन हमनी कर यहाँ एखन हमनी जात हिन सारुल कर लिख के हमनी कर जैसन कि सारुल कर जैठू हमनी कर जवा माना है जैसन कि फूल गाछ सारुल कर जैठू फूल ठूल लागल जैठू सामान लागल वो चीज़ के एखन हुआ से जाए के लिख के आबे तकर पीछे लिख के आए के पीछे यहाँ पहान बाबा के बोलाए के पूजा सूजा हुई। अच्छा तो वीडियो में बने रहा शुरू से लेके अंत तक। तो हमें एखन जात ही काका होई आप सबके देखाबे। दिल्ली में वाला दिल्ली हेलो किनार में था गाड़ी मन के सुविधा हुआ। आइटम से नाचू बा बिजली मारेला करिया करिया अखिया से गोली मारेला। हमरे आज सारुल का टायर लेकर लगी ना और भाई हाय पूरा जंगले पहाड़ सुनहरिया जंगल में गेली जंगल पहाड़। जंगले पहाड़ सुनहरिया फिलहाल हमें आए जाए सारुल के डायर लेकर खातिर और यहाँ नियम नीति करत कैसे डायर लग बनने और एक पूरा सा साल गाछ सब अच्छा। सारुल के डायर लेकर नियम सब करत नहीं है। हमरे एखन आही सारुल के डायर लेकर खातिर और यहाँ नियम नीति चलता है और काफ़ी कोई आही और काफ़ी मस्त लगता है यहाँ का पूरा पहाड़ और जितना भी सब रास्ते के पीछे देख पाते सब साल गाछ लगे और पूरा बहुत दूरिया से रैली करके जितना गरम मतलब हवा वाला ही जाते तरह से वीडियो का शुरू से लेकर अब तक बने रहे देखते रहो। सारुल का डायर काटे करते जोक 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 जोक। मैं फिलहाल कोकराझार में हूँ और कोकराझार में जैसे सारुल परब करते थे तो हमने क्या नाना है तो बताए। सारुल हमनी साल गाय के गाछ के पूजा करके गाछ के आदि विधि करके ऊपर से माइन के आज हमनी गाँव में सारुल गाड़ा और भाई बहन मन सब हमनी मिल के अनुष्ठान एक ठो मनात। सारुल पर्व तो हमनी के आदिवासी के बैसाखे महीना कागे रोले कराल जाए। और एखन मतलब सारुल कर साल गाछ कर डाल लेगा है ना। हाँ हाँ हाँ। एक पीछे उठा के स्थापन करके बती हुई हमनी माने जे आदिवासी ही कोनो हमनी के मूर्ति नहीं लागे, कुछ नहीं लागे। हमनी गाछ के गोड़ा के पूजा करें और गाछ गोड़ाई के आदि बिंदी कह के ऊपर एक गाय के ली के गाय के हमनी पूजा करी। और हमनी मन जे पत्नी है धरती माता के हमनी मने सेवा करी और गाछ के सेवा करी। धन्यवाद। ठीक बता सारुल के बारे से अपना बता। बताओ सारुल के बारे में नहीं पूरा अबीर सबीर लगाए दिलाई पूरा लगाए। और मतलब सारुल में अबीर काले लगाए बातें पूछम। और इनके भाई हमार ये है अबीर लगाए दे। यहाँ से डायर लेके डायर ले लेके वहाँ जाके बेटी में स्थापन कर बन। सारुल डाल के आएंगे खान बेटी में स्थापन कर पाए। सारुल डाल के स्थापना करबेन। तकने हमीन वहाँ से डायर आइन के वहाँ बेटी में स्थापन करते रहे। से समय में वहाँ से हमें वो जहाँ मोर संघरे रहो सब घर आई को आके खाना वाना खाए के फ्रेश हो के फिर से प्रोग्राम जगह जाए को ही। तो प्रोग्राम जगह जाए एखन का चालो थे रसों के जाके देखा थी। सारुल डायर काट के यहाँ खड़े नारो कर पूजा कर रही है। मादर बजाते बड़े बंगला बड़े और।